जो कहा लेगा। हे आदिशक्ति, हे चाला आयो, एम अक्कुन चिंता धरम दीदी गही 21 गही उपवास चिचकी अदिन एम इन्ना तोड़ा लगदम, अदिन स्वीकार ननके और उपास तोड़नन्ती पहले एम अखड़ा नू पूजा ननर की अक्कुन एम चाला तरा कालोम। एम्है पूजा, प्रार्थना, बिनती स्वीकार ननके और नीकिम भी मलदव होचोर बओर अबड़ा उर्मिन खंडके और एम्है परती दव लेखा सोच चिके, ताकि आर गही कत्था नू, व्यवहार नू दव लेखा एम्है झंडा और चिंता मनी उराँव गही 21 दिन गही उपवास रहचा अदी गही परती नीकिम अगर भक्षर या अनाप शनाप अपशब्द बाचर अबड़ा उर्मी खंडरना चाही। अखड़न्ती शक्ति चिके और एम्है शक्तिन्ती पूरा पद्दन्ता ओन्टा ओन्टा आलारिन ओड़ा समटा ओंगोम, अन्ने शक्ति चिके। हे धरती आयो, हे चाला आयो, हे धर्मेस, हे पुरखर, एम्है बिनतिन मेना और पूरा पद्दा नू निंग्है धर्म गही, चाला गही, अखड़ा गही, पुरखर गही दिव्य तरंग चलरना चाही और शैतानी ऊर्जा चलरओ अदिन तरकोटी ननके। ओन्टा ओन्टा आलर गही जिया नू धर्म गही, चाला गही, झंडा गही सोच कोरना चाही। हे सद्धर्मे, एम्है अम्मे तुन्दनन, पूजा नन्नन स्वीकार नना। एम खुशी खुशी अक्कुन निंग्है नामे ती पूजा नना लगदम। एक दूसरे को टच कर दो, टच कर दो। अच्छा, अच्छा। दीदी संगे जा, दीदी। हाँ, दीदी संगे जा। हाँ, फोटो करके लगे भाई। गोहरावा, गोहरावा तो नहीं बढ़िया से, है ना? गोहराना सबसे बड़ा चीज हो है। जय सरना। अक्कुन नाम तीन घुमरा किर्रोत, भजन पाड़ते पाड़ते अदी के बाद फिर नाम तीसरा होते हुए। हाँ, हाँ। तो धर्म मैया और पहान बाबा सागे। मान बेच देना, का को घास। ये लस्सी वाला हो, थोड़ा सा बढ़िया सा। हाँ, पद्दन घंटा हम लगा, सेरा वहाँ पे। सोसा पता किरका था नहीं? पहान बाबा धर्म मैया आगे राचे, आदि बाबा। अखड़न घास री। निमन का घास री। जय सरना। कौन तीन परिक्रमा नन्ना रही, हाँ। हाँ, देखिए, सब गाँव में है ना, जितना बढ़िया से गाय सकला, उतना बढ़िया गाँव में होता है, है ना? गाबा कि नहीं गाबा रे? जोर से। जय सरना। जय सरना। मनोरंजन पान जी। चल, शुरू कर। चलो, सब बच्चा लोग आ जाओ। टोंका डमाडोल मना लगियो चाला आयो, ओ चाला, चाला टोंका डमाडोल मना लगियो। चलो, घूमो, घूमो, चलो।